प्रेम के पाले पड़कर प्रभु को नेम बदलते देखा, प्रेम के पाले पड़कर। परमात्मा पूरी सृष्टि रो नेम बदल दे। एक भगत रे कारणे मैं बताऊं, भगवान कांई नी करे, बहुत कुछ कर। हनुमान चरित्र में मैं एक बात पढ़ी थी। एक ब्राह्मण नो लड़को खत्म हो गयो। तुलसीदास जी महाराज रे आश्रम में वो ब्राह्मण लड़के री लाश ने लान बैठ गयो कि या तो बच्चे ने जीवतो करो और नी तो मैं ही मर जाऊं, न रोटी खाऊं न पाणी पीऊं। तुलसीदास जी असमंजस में पड़ गया, वाह क्या बात है, एड़ा भगत तुलसीदास। 3 दिन हो गया, 3 दिन बाद में हनुमान जी ने याद करिया। जय जय बजरंगी जालम जंगी जुद्ध हड़बंगी, जो धारम कर घर घमसाणम वानराणम बहते बाणम पकाणम कपि अनवर घटम गैगल पटम पिच्छाटम कपि कोट कड़चम धीम धड़चम धब्बारम। जय जय बजरंगी जालम जंगी जुद्ध हड़बंगी, जो धारम कर घर घमसाणम राणम राणम बहते बाणम पकाणम कपि अनवर घटम गैगल पिच्छाटम कपि कोट कड़चम धीम धड़चम धब्बारम। सिंधु उल्लंघन मस्त मलंगन बजरंगी बंका, निरंजन शंका लंका गढ़ पर ललकारंग। जय जय बजरंगी जालम जंगी जुद्ध हड़बंगी जो धार। डोकरे ने याद करते हनुमान जी प्रकट हो गया। कांई बात है कि लड़को खत्म हो गयो है और इण लड़के रा प्राण बचावणा है। हनुमान जी कह्यो, संत ने एक ही जगह नहीं रहना चाहिए, आज इण लड़के रा मैं प्राण बचा दूं। जमराज जबरदस्ती करी। इण लड़के रा प्राण लेन हनुमान जी रवाना होया। जमराज री पुरी में गया तो जमराज ऊभो, आओ पवन पुत्र बजरंग बली, बैठो, आपरो मैं स्वागत करूं। बोले, स्वागत री मने गरज नहीं है। फलाणे ब्राह्मण नो प्राण अठे लेन आया, वो प्राण जल्दी लेन आओ। यमराज कह्यो, प्राण अठे आवण बाद में पाछो नहीं जाया करे, क्योंकि राम जी री मर्यादा बणेड़ी है। आप मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम रा भगत हो, आपने ठा होणो चाहिए। मर्यादा कदी उल्लंघन नहीं होया करे। मृत्यु लोक जो प्राण आवे वो पाछो मृत्यु लोक नहीं जाया करे। हनुमान जी कह्यो, मैं ज्यादा पंचायती हुणनी नहीं चाहूं, या तो हां कह दो या ना कह दो। जमराज कह्यो, मैं नहीं दे सकूं प्राण, नहीं दे सकूं। नहीं, ठीक है, जय श्री राम। इतो करती हनुमान जी पूंछ बलावण शुरू करी। आप पूरे हनुमान चरित्र लिखो, तीन ओंटा दिया जमपुरी रा पूंछ रा, और पूंछ रा ओंटा देर जमपुरी ने कसणी हरू करी। यमराज कह्यो, कांई करो? के जमपुरी समाप्त। यमराज कहे, महाराज यूं मत करो। बोले, पूरी जमपुरी रो महकमो पूरो नष्ट कर दूंगा। यमराज कहे, महाराज यूं मत करो, ले जाओ प्राण। और दियो प्राण। प्राण हाथ में लेने बाद हनुमान जी विद्यावान गुणी अति चातुर, विद्या में अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम। हनुमान जी के सामवेद रे फलाणे श्लोक रे में लिखेड़ो है कि ब्रह्मा जी रा जितना लेख है वे लेख कट जाया करे, एक भगत आत्मा बीच में पड़ जावे तो लेख दूसरा लेख लिखी जाया करे। ऐसो वास्तविक परमात्मा रा जिके लिखेड़ा लेख समाप्त। और हनुमान जी वे प्राण ले परा और आया और उण ब्राह्मण लड़के ने जीवतो करियो। तो एक भगवान रो भगत भी विधि री विधान ने बदल देवे। नरसी ने जो प्रसाद रूप रे मांयने केदार राग मिली थी, सा म म प आ, ए। केदार राग, जिकी राग कागद रे माथे लिख लीनी और सेठां रे उठे अडाणी ले जान रखे है। सेठ तुलाधर, गुजरात रे मांयने उठे नाम लिखेड़ो तुलाधार वेश, अपणे मारवाड़ी में तुलाधर को कौन तोलाघर। आपां रे थोड़ी भाषा में अलग है। भजन गावणो कहते, भजन को कौन, भजन हजन गाओ, रोटी होटी बणाओ, हाग दाग करो, एक रे लारे एक पूंछड़ो चाहिए। और भजन गावे ने, ए संगत कीजे निर्मल साध री म्हारी हेली, जन्म मरण मिट जाय रे, जन्म मरण मिट जाय। आ नी वे जेड़े गाणो भजन पूरो नी वे। बैठा गांव में कह रे भजन गायो पर भाई रे कईं हावळ बगळको भरी नी। नी ने लंबे लहर के ले, ए संगत कीजे निर्मल साध री म्हारी हेली, जन्म मरण मिट जाय। हे जी, हे आ, आ। तो तुलाधार वैश्य जिके रो नाम तोलागर कया करो, और ओपे जे कुंवर बाई ने नैनी बाई कया करो। तुलाधार वैश्य रे खने महाराज नरसी जी जावे है और नरसी जी कहे, हे सेठ जी, आ राग अडाणी रखो, आज नगर रा लोग भीड़ मच गई है, मने रुपया उधारा दो, मुफ्त में नी ले जाऊं, उणने जगह थाने राग मेलूं हूं अडाणे। सेठ कहवे है, अरे नरसी, कईं काली बात करे है, मैं राग रो कईं करूं? हमें बाजो अडाणो मेल दे, नी बजावणी रे बाजो पड़ियो रे, तू कईं हमजे? ए तो हमजे जिके री बात, हमजे जिके ने कईं आनंद आया करे। कलाकार रे घरे रेडियो बाजतो, हमें बात अलग है। पहली रेडियो निकलियो जणे कई लोग राजी होता, हार जावता खाक में घाली रेडियो। जाओ। कलाकार रे घरे रेडियो बाजे, घर गरीब है। धणियोणी कहो कि हूँ कपड़ा धोऊं, जेड़े थे राब री थोड़ी डोई लो, राब रे में गलेटा नी पड़े। जेड़े रेडियो में आवाज आई, मधुबन में राधिका नाची रे, मधुबन में राधिका नाची रे, डोई लावे, मधुबन में राधिका नाची रे, मधुबन में राधिका ना। समाई जकी वो होंडी में डोई यूं करी, होंडी फूट गई। बा लुगाई कपड़ा धोवे, कलाकार रे घर में ने भाई, वही कपड़ा धोवे तो नहीं होता। मधुबन में राधिका नाची रे। लुगाई कह रे थे राब ढोळ दी, के तू तो राब रो होश करे, मैं आयो सम माथे हूँ। बेताड़ो कोई नहीं। भैया, गाने वालों ने तो, एक गाने वालो आदमी मरियो, भूत हो गयो। एक ने लागो जको झाड़ा देवण वाला दे दे ने खप गया तो निकले नी। झाड़ा देवण वाला कहो कि कई कथाओं में मारे बजड़ा है, उयो जावणियो कोई। जणे कोई बेसरो गावणी आयो, उण लेन गावणो हरू करियो, बेसरो ने कहा, "ए, रुक जा, रुक जा, बस बंद, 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 हूँ जाऊं, हूँ जाऊं, मती गा, मती गो, मती गो।" बेसरो गावणी आयो, उनका बेसरो भूत बिने झाड़े गयो। ए चीजों कई है। संगीत जागता जादू है, जिसमें चिंता और खेद नहीं। महात्मा गणियों कहते हैं ईश्वर में, ईश्वर में भेद नहीं। अब परमात्मा प्राप्ति रो साधन है संगीत। लोगों ने हुगलेपण में, विषय वासना में डाल दीनो। महाराज, आ संगीत तो परमात्मा प्राप्ति करने रो साधन है। आहा, क्या सुंदर विद्या है। हरिदास जी महाराज जैड़ा, बैजू बावरे जैड़ा, तानसेन जैड़ा संगीत री विद्या ने परमात्मा ने कृष्ण री झलक पा लेता, भगवान री झलक पा लेता। बोलिए सतगुरुदेव की। तो केदार राग ने कांई कहो के ओ केदारो पारस जाण, कामधेनु कल्प वृक्ष समान। ओ केदारो पारस जाण, कामधेनु कल्प। ओ केदारो पारस जाण। केदार राग पारस है, कल्प वृक्ष है। अरे इण केदार राग ऊं कुण बैठा है? इण केदार राग ऊं परमात्मा आवे। केसरिया बालम नहीं, वो परमात्मा, केसरिया परमात्मा है। बन्ना किने लागे? एक भगवान कृष्ण जी ने और एक राम जी ने बन्ना लागे, दूजोड़ा ई बन्ना मांडोणी बणियोड़ा बैठा रे। अरे बन्ना तो वे ही है। अरे केसरिया बन्ना, अरे थारी बोली म्हाने प्यारी लागे रा, सांवरिया बन्ना मीठी बोली लागे म्हारे रा। सेठां, आ कामधेनु कल्प वृक्ष से समान है। सेठ जी मन में देखियो, पैसा रो कांई करोला? बोले, न्यात ने जिमावणी है। कितना रुपया चाहिए? कांई नहीं तो लोग जीमेला। और जीमण जितो पुण्य नहीं है भैया। ए आदमी ए शरीर में हष्ट पुष्ट क्यों वे? बीमारी क्यों नहीं वे? जिके आदमी री बीमारी नहीं है, शरीर सुंदर है, तो जाण लेणो लारले जन्म में मिनखों ने भोजन घणो करायो। और घर में शरीर में रोग जण जाण लेणो रोटी को जिमाई। के हरि केशव भुजंग मणि पतिव्रता रो गात, सूरों शस्त्र न कृपण धन जीवत आवे न हाथ। ऐसो कंजूस है तो महाराज वो शरीर में बीमारी वे। अन्नदान, अन्न पाणी दो साध है, फिर आवो नवखंड, अजमाल सतोयो राम दो बोले, बाकी सब पाखंड। अन्न पाणी तो अन्न जीमेला। सेठों 60 रुपया काढ दिया, 60 रुपया। कितना? 50, 60। उण टेम 60 ने कांई कहता, तीन बीसी। पढ़ियोड़ा कम होता लोग। एक जगह हेठों कहो कि थने 70 रुपया देऊं, एक जण के हितर पितर में काम तो नहीं, हूं तो पूरा 60 लेऊं। हितर पितर में काम तो नहीं। पढ़ियोड़ा कम होता लोग। 60 रुपया दिया, 60 रुपया 600 वर्ष पहली कितना घणा। हमें रुपया 60 लायो रे, अरे हरख्यो सगळो समाज मन हुलसायो रे। रुपया 60 लायो रे। ए मेवा मिश्री खांड, ए घिरत मंगाजो रे, कोई करजो हाथों हाथ वार मत लाजो रे। भूखो रे सगळो साथ भोजन बणावे रे। ए कई भांत भांत रा साग कोण बणावे रे। ए लागो हरि ने भोग पंगत दीनी रे। कांई बैठो सगळो साथ पातळ दीनी रे। ए जे बोले सब मिल साज, ए सूरिया गावे रे। कांई नरसी लीनी ताल मृदंग बजावे रे। ए नरसी लीनी ताल मृदंग बजावे रे। ए धुन। भंडार कुबेरा खोले रे। सब जीमे सहित मनवार थळू भरे छे रे। कई नरसी दखणा दे ये तिलक करे छे रे। ए रुपया साथ लायो, ए हर रोज कलश हुलसायो रे, हर सकल समाज मन हुलसायो रे। बोलिए कृष्ण भगवान की। हमें भाई 60 रुपया लेन आयो, कई राजी व्या के लो भाई हाथों हाथ बणा दूं भाई रे। ए नरसी ने राज बुलावे। राजा रो हुकम है, नरसी थने बुलावे दरबार में। बोले क्यों? बोले जल्दी हालो। होळे आंदा तो होळे होळे लारली गळी में खसकणा हरू व्या। मुलुकदासी दुबकदासी खसकंतम समर्पयामि भ्यो नमः। साध कसौटी परखिए, बिखो पड़े घरणा। बिखो पड़े जण लुगाई री परीक्षा वे। आज बापजी कहवे तीन बात, लुगाई तीन तरह री वे। एक धर्म पत्नी, वा धणी ने धर्म रे मों लगावे। ए दारू पी जाए नी, लुगाई चाहे तो आदमी ने छुड़ा सके। वा धर्म पत्नी है, धर्म रे में लगावणी। एक है वो साथ में रह परी, जैसे आदमी ऑफिस में काम करे, वा भी कम नहीं पड़ी, वा भी ऑफिस में क्लर्क रो काम करे, तनखा वो लादो भी दिया। वा है बहू। और तीजोड़ी है जिकी खाखरे में ने बैग घालीड़ो, कोन में फोन और छोरो तो धणी ने पप्पू रे पापा रे खोळे में। हम वो लारे यूं लीड़ो बे। हाजी बोलो ना। बोले, चुप, हालो, हालो। हमें ऊ लारे लारे बे लाई। ऊ लाई के छोरो रे को चुप, गाढ़ बाग नहीं करना। आ है कुण? वाइफ। हमारे समेरपुर में कथा होती, वो महाराज बताए, के कि जा गया दन के कुण हाथे? के हमारे वाइफ। इनका के माचिस? बोले, माचिस नहीं भाई। तो साध कसौटी परखिए, बिखो पड़े घरणा। सूरवीर जद परखिए, रिण बाजो तलवार। जती परख परनार कर मन चंचल नहीं हो, सती परख शिव करण के धीरज तजे न को। आहा। सूरदास तो रवाना हो गया है। बेसारी लुगायों जिकी 10-12 लुगायों जिके न्यात बारे करुड़ी, जिकने लोग कहो कि आ अपन न्यात रे लायक नहीं, वे लुगायों साथ दीनो। आज धर्म है तो माता बहनों रे द्वारा ही जो टिकीड़ो धर्म है। अतरे कथा में नी, माता बहनों हर कथा में जावेला। अपन ओ इलाको तो अच्छो, आदमी भी कथा हुण, घणी जगह शहरों में आदमी कम आवे, कोई सही। माता बहनों कथा हुण। कणे कणे पूछो थे, उन धणिया ने पूछो थे आओ कोनी? हमारे घर में आवे सा। वे कथा हुण ले जण मोरे हुणी जाए। तो मग वे जीमे जण थोरी जीमी जाए। कथा तो दोनों ने हुणनी चाहिए ना। महादेव पार्वती दोनों कथा हुणने गया था। संग सती जग जननी भवानी, ऋषि पूजे अगले सुंदर। सतगुरुदेव की जय। तो 10-12 लुगायों हाथे नरसी जी रे हाली और बाकी सब जी के कोई नहीं हालियो। अब भजन देख लो आप, मने ठा है इण इलाके में नरसी जी रो मायरो है घर पड़निया। और आ फलोदी और ओ बाप ओ इलाके रे मांयने बड़ा गुणी आदमी, क्योंकि सन 62 में मैं इण इलाके में रहेड़ो हूँ, मने ठा है कि स्कूल में पढ़तो जणे सुबह रे टेम गीता रो पाठ स्कूल में इण फलोदी में होतो, पर जोधपुर में गयो जणे कदी में गीता रो पाठ नी होणियो। फलोदी इलाको क्यों फलवृद्धि ना पड़ियो? फलों री वृद्धि होती, फल अठे ही होता। ए जोधपुर में मिर्ची बड़ा न कसर पछे होणे हरू है, पहली मिर्ची बड़ा कसोरियों फलोदी री तेज होती। आ मैं सही कह रियो हूँ। रावल मालदेव री कथा में कहे, एक तो बगीचो मारवाड़ मेड़ते में, एक फलोदी में, दो ही जगह बगीचा, बीजा बगीचा ही कोनी। नानक छाबड़े रो राज। और पछे उठे एक महात्मा रा श्राप हो गयो तो, जको नाठा जके नाठा, जके हाथल रा भाठा। पछे पूरो नगर दट गयो। और उणे बाद रामदेव जी अठे ले और आ धरती पाछी स्थापना कर। सतगुरुदेव की। तो फलवृद्धि रे इलाके रे मांयने आ चीज मैं क्यों हुणा रियो हूँ? ए पुरानी चीजों हुणावणिया नहीं है, क्योंकि नई नई चीजों बस। अरे छोटी छोटी गायों ने छोटा छोटा ग्वाल, छोटो सो मारो मदन गोपाल। छोटी छोटी गायों ने छोटा छोटा ग्वाल। घास खाए गायों ने दूध पीवे ग्वाल, छोटो सो मारो मदन गोपाल। छोटी छोटी गायों ने छोटा छोटा ग्वाल, छोटो सो मारो मदन इन तरीके छोटा छोटा गीत हो गया। और ए गीत कहीं, अरे नरसी पहुंचो राज दरबार, हे नरसी पहुंचो राज दरबार। धगिन दिनक धिन, धगिन दिनक धिन। हे नरसी पहुंचो राज दरबार, हे नरसी पहुंचो राज दरबार। पांच सात तो टहलियां लीनी, नकटी सकटी लाल। निर्भय खड़ो करे हरि सुमिरन। निर्भय खड़ो ना। हे करे हरि सुमरण, देख हंसी रे संसार। हे नरसी पहुंचो राज दरबार। राज दरबार में पहुंचते ही, नरसी जी रे आवते ही उण टेम रे मांयने राजा मंडलीक री आंखें लाल हो गई, भुजा फड़कण लागी कि हरिजन की गति हरिजन जाणे, अरे जाणने मूढ़ गिंवार। हरिजन की गति हरिजन जाणे। के मंडलीक सुणो कोई लंपट। राजा मंडली के, थारी मंडली रो एक नहीं छोड़ूं, मारूं खांडे धार। ए नरसी, थने राजा रे दरबार में कीकर आया करे हो, थने ठा नहीं है? ओ राजा रो दरबार है। अठे नाचतो नाचता आया, थारी आज मौत है। नरसी जी कहो, संसार में मारने वालो तो वो परमात्मा है, राजा, थू कांई मार सके? लोगों कहे, लो दरबार देख लो, ओ भगतड़ो है कि नहीं, कितो मोने काको बणियोड़ो है, वो अपने आप ने राजा हमजे। नरसी ने बुलाया परो न कहो, नरसी, आज थारी परीक्षा है। सामने ठाकुर जी रो मंदिर है, उण मंदिर रे मांयने भगवान रे गले में माला पहनाई है और राजा मंडली कहे, नरसी, मंदिर रो दरवाजो बंद कर दियो, तालो लगा दियो और ठाकुर दे दो। आजा रे सांवलिया, अरे ऊभो जोऊं तो थारी बाट, हे सांवलिया, ऊभो तो जोऊं थारी बाट रे, ऊभो तो जोऊं थारी। ऊभो तो जोऊं थारी बाट। क्या बात! अरे रूठो राज, पलट गई नगरी, पलट गई सब जात। लोग हंसे दे ताली देकर, बीत रही है रात। अरे बिन कुछ कहे राजवीर रूठो, अरे रूठो मन में पड़ गई आंट। अरे दे ले माला, तोड़ दे ताला, भेद भरम ना काट सांवलिया, ऊभो तो जोऊं बाट, आजा रे बनवारी बीरा। हे पड़्यो अडाणे राग केदारो, कांई कहे, पड़्यो केदारो राग अडाणे। अरे रुपया लायो 60, अरे कीकर गाऊं मैं कियां रे रिझाऊं, ए कीकर गाऊं, ए कियां रिझाऊं। हे समझ समझ पछता, अरे बैठो तो जोऊं थारी बाट सांवलिया, बैठो तो जोऊं थारी बाट। और बीती रात आज नहीं आया तो सिर देवेला काट। ए दास उदासी करे नित सुमरण, ए कर संतन को साथ सांवलिया।